सेवा में बनी भोले बाबा के मार देव डमरुआ से कपड़ा फाटी जाए। मर्दवा फोन भी तू का गाना लैले बड़ा हो। अगर तारा खेसारी लाल यादव से कंपटीशन करे कर खेसारी लाल यादव से लड़े कर तो मर्द तू ऐसन गाना लायल पड़ा। ई मर्द ऐसन गाना भाई खेसारी लाल यादव खाली फूंक मारता तो तोहर गाना उधिया जाता। अरे हाँ खेसारी भैया एकरा कहल जाला गाना। अरे फोन भैया तू ही देखो मर्दवा खेसारी लाल यादव कितना मस्त गाना ले बना, कितना झकास गाना ले बना। एगो तू हई गाना लायक बड़ा सेवा में बनी भोले बाबा के। बाकी भाई लोग वीडियो में शुरू से लेके एंड तक देखा बहुत मजा आई और के जीता था के हारा था। अरे हाँ 5-6 घंटा में केकरा गाना पर कितना व्यूज आयल बा, खेसारी के गाना पर कितना व्यूज आयल बा, पवन सिंह गाना पर कितना व्यूज आयल बा, कमेंट कितना आयल बा, लाइक आयल बा, सब कुछ बताएं और के जीता था के हारा था वो बताएं। तो वीडियो के शुरू से लेके एंड तक देखा लगे। अरे फोन भैया तू गाना लाइल बड़ की बाव सीट लाइल। अरे हाँ भाई लोग अभी इस शब्दवा बोलने थे कितना हम कमेंट करी और कही कि हाँ भगवान जी के नीचे गिराओ था वीआईपी। तो हम देखा ना भगवान जी के नीचे ना गिराओ, सिर्फ हम गाना के नीचे गिराओ और गाना खराब रहेला ओकरे बताओ। बोले देखा खेसारी ना 5 टपन से ई वाला गाना बा मतलब एक दिन पहले खेसारी लाल यादव के आज गाना आयल 5 टपन सिंह के मतलब एक दिन पहले ही रिलीज होके कर। लेकिन पहले 5 टपन सिंह वो दिन गाना रिलीज ना कर काहे ना कलन काहे कि वो दिन कर देंगे वो भीड़ ना हो। लेकिन भाई खेसारी लाल यादव को सोचलन कि हाँ काल आई तो काल अपनो गाना रिलीज करम कि हाँ दोनों आमदी में कंपटीशन है, दोनों आमदी के फैन लड़ी और हम लोग हमनी के दोनों आमदी गाना वायरल हुई। तो वही से आज ई गाना रिलीज कलन और खेसारी भैया कलन तो फिर 5 टपन सिंह कर दिलन। तब अब आगे देखा जाए कि हाँ केकरा गाना पर कितना व्यूज, कितना कमेंट, कितना लाइक अरे खेसारी भैया तू सपना देखला। अरे भाई हाँ देखल खेसारी लाल यादव के गरला मुकेश अंबानी के बेटा के शादी में यानी अनंत अंबानी इनवाइट करला खेसारी लाल यादव के और खेसारी लाल यादव अनंत अंबानी के यानी मुकेश अंबानी के बेटा के शादी में गरला। और वो गए के बाद देखा था कि इतना बड़ा सेलिब्रिटी और इतना झकास इतना अच्छा तरीका से शादी होता तो खेसारी लाल यादव उहे सब होती मतलब सपना में देखे लगलन और कहता कि हाँ अब हमरो के मतलब सपना में देखनी मुकेश अंबानी और हमरो को बना दी अब अंबानी ए बाबा। लेकिन भाई लोग ई जहाज तेकरे खानी बनियो ना। अरे हाँ अगर मोदी जी तहरा के बनाइए तो फिर उनकरे खानी बन जाइए का ब्यास का तो हर सोच बा। दोनों आमदी के गाना रिलीज भैया के यानी 5 घंटा बाद 5 टपन से गाना पर व्यूज आवता 3,67,000 और लाइक आवता 63,000 और कमेंट आवता 20,000। वही जा खेसारी लाल यादव गाना पर व्यूज आवता 4,10,000 और लाइक आवता 64,000 और व्यूज मतलब कमेंट आवता 20,000। तो ये दोनों आमदी के व्यूज मतलब ना व्यूज थोड़ा मोड़ा मतलब डिफरेंट बा। खेसारी लाल आगे चलता ना व्यूज और लाइक्स और कमेंट सेम बा। भाई लोग पावर स्टार फोन से गाना में भांग धतूर के यूज करे गल बा और भाई लोग शंकर भगवान ये सब ना कहलन कि हाँ तो भक्त हो तो भांग खा, सावन में गांजा पियो, सूती भांग गांजा तू ना पी के कहलन मतलब शंकर जी। और भाई लोग पवन सिंह कहता रहन और भाई लोग पवन सिंह पियत ही बना। लेकिन भाई लोग ये सब ये लोग करता रहे तो तुम लोग के मालूम बा पावर स्टार पवन सिंह और खेसारी लाल यादव के स्वर मतलब पूरा वो अपना लगे बोले शंकर जी। अरे हाँ वो तो वीडियो निकालेंगे देखा लगी तो राइटर कुछ लिख के दी तो तेगा देबे हमार देव डमरुआ से कपड़ा फाटी जाई है त्रिशूलवा से दूहरा दे देमनु तो मैं एंटरटेन भुला जीबे। यही में के 2 गो डायलॉग यूज करल बा खेसारी लाल यादव के ई वाला गाना में। हाँ देखा लगी ये मतलब डमरू वाला और तेलछुड़ू वाला खेसारी लाल यादव गाना में यूज करे बा और खेसारी लाल यादव गाना सुपर डुपर हिट हो गल बा, बहुत झकास भइल बा। मार देव डमरुआ से कपड़ा फाटी जाई त्रिशूलवा से दूहरा दे देमनु तो मैं एंटरटेन भुला जीबे। और भाई देखा लेकिन खेसारी लाल यादव के अरे हाँ खेसारी लाल यादव को और पवन सिंह के 6 घंटा हो गल बा गाना रिलीज भइल और 6 घंटा के बाद खेसारी लाल यादव के ई रहल व्यूज और 5 टपन सिंह के ई रहल। लेकिन भाई अब खेसारी लाल यादव व्यूज लाइक कमेंट अरे हाँ सबसे आगे चल रहल बा और पूरा थड़क फड़क चला तरन बहुत स्पीड में। मार देव डमरुआ से कपड़ा फाटी जाई। और भाई लोग खेसारी लाल यादव गाना रिलीज हुआ अन्नपूर्णा फिल्म्स पे और भाई लोग ऊपर सब्सक्राइब कम बा 4 मिलियन साइज प्लस बा। और भाई लोग खेसारी ना 5 स्टार फोन से गाना रिलीज हुआ वे म्यूजिक के आ रहे हैं भोजपुरी के सबसे बड़ा चैनल पर, भोजपुरी के नंबर 1 चैनल पर गाना रिलीज हुआ और भाई लोग व्यूज देखे के मिला था कुछ ऐसा।